पीसीओडी अवूरी पीसीओएस के इलाज कबोकबो मुश्किल हो सकता, लेकिन हमनी के लगे कुछ घरेलू उपाय बा जवन की आपके जड़ से ही इस समस्या से छुटकारा पावे में मदद कर सकता। ई उपाय के पालन कईल बहुत आसान बा। वीडियो के अंत तक देखी आ एगो बोनस उपाय के बारे में भी जान ली। 5 घरेलू उपाय जवन पीसीओडी पीसीओएस से छुटकारा पावे में मदद कर सकेला। 1 मोरिंगा के पत्ता। मोरिंगा में एंटीऑक्सीडेंट, विटामिन, अवूरी खनिज होखेला। ई इंसुलिन प्रतिरोध के कम करे में मदद करेला, जवन की पीसीओएस के एगो प्रमुख कारण भी बा। अध्ययन के मुताबिक मोरिंगा ब्लड शुगर के स्तर के 25% तक कम कर सकता। रोज के चाय में मोरिंगा पाउडर डाल के आप अपना पीसीओएस के कम कर सकतानी। 2 पुदीना के चाय। पुदीना के चाय एगो सुखदायक पेय है। इस चाय टेस्टोस्टेरोन के उच्च स्तर के कम करे में मदद करेला, जवन की पीसीओएस से पीड़ित महिला में मुहासा, बाल के ज्यादा बढ़े अवूरी अनियमित मासिक धर्म के कारण होखेला। रोज 2 कप ए चाय के सेवन से पीसीओएस के लक्षण 40 से 50% कम हो सकता। 3 सेब के सिरका। रवा सुनले होखब की ई वजन घटावे में मदद करेला, लेकिन का रवा जानत बानी की सेब के सिरका पीसीओएस के ठीक करे में भी मदद करेला। अध्ययन में कहल गईल बा की एकरा से इंसुलिन के संवेदनशीलता में 34% सुधार हो सकता, जवन की वजन अवूरी हार्मोनल असंतुलन के नियंत्रित करे में मदद करेला। 4 अश्वगंधा। ई एगो शक्तिशाली आयुर्वेदिक जड़ी बूटी है जवन पीसीओएस के रोगी महिला खाती गेम चेंजर साबित हो सकता। एकरा से कोर्टिसोल के स्तर कम हो जाला, जवन की पीसीओएस के चलते ज्यादा हो जाला। एकरा के अपना आहार में शामिल कईल मत भूली। 5 मेथी के बीज। मेथी न सिर्फ खाए में उपयोगी होखेला, बालों की पीसीओएस के ठीक करे में भी उपयोगी होखेला। मेथी के बीज के रात भर भिगोवे अवूरी सबेरे खइला से इंसुलिन के संवेदनशीलता में 15% सुधार होखेला। पीरियड्स के नियंत्रित करे में भी मदद करेला। बोनस टिप। दालचीनी। ये रसोई के मसाला है जवन की आपके पीरियड्स के नियंत्रित करे अवूरी हार्मोन के संतुलन बनावे में मदद करेला। रौरा सबेरे के चाय में मिला के 1 चम्मच दालचीनी पी सकेनी। यह घरेलू उपाय के अपना जीवन शैली में शामिल करके आप पीसीओडी अवूरी पीसीओएस के लक्षण के जड़ से ठीक कर सकतानी। का रौवा में से कवनो उपाय के आजमा चुकल बानी? अगर ना त अब आजमा के देखी।